बेटी लाजवंती। पिताश्री, सबसे पहले तो ये धर्म की बेटी आपके चरणों में प्रणाम करती है। प्रणाम तो बेटी तेरा स्वीकार है, लेकिन मैं तुझे कोई आशीर्वाद भी नहीं दे सकता आज। क्यों? क्योंकि आज मैं देने के लिए नहीं, कुछ लेने के लिए आया हूँ। लेने के लिए? कुछ मांगने के लिए आया हूँ, भिखारी बन के आया हूँ बेटी। आज तू मेरी लाज को राख दे बस। ये आप कैसी बातें कर रहे हो पिताश्री? कहिए, मेरे पास ऐसी कौन सी वस्तु है जिसे मैं आपको दे सकती हूँ? कहिए पिताश्री। सुनना चाहती हो? हाँ। सुनिए, हम क्या मांगना चाहते हैं। कहिए। अरी मैं तेरे पायां में धरूं ताज ने। नहीं पिताश्री, नहीं। हेलो। मेरी बेटी रख दे आज लाज ने। ऐसी बातें मत कीजिए पिताश्री। हर तू बेटी, मैं बाप तेरा, दे पायां में धरूं ताज ने। नहीं। आज रख दे मेरी लाज ने, दे पायां में धरूं ताज ने, आज रख दे मेरी लाज ने। तू बेटी, मैं बाप तेरा, दे पायां में धरूं ताज ने, तेरे पायां में धरूं री ताज ने। मात पिता से भी ऊंचा दर्जा एक औरत के जीवन में उसके सास ससुर का हुआ करता है। जानता हूँ बेटी। आप ये कैसी बातें कर रहे हो पिताश्री? आपके ये सर का ताज आपके सर पे शोभा देता है, ना कि मेरे पैरों में। ऐसा अनर्थ मत कीजिए। कुछ कहना चाहती हो? सुनिए मेरी बात। सुनिए। मात पिता से, मात पिता से ऊंचा दर्जा जग में सास ससुर का जी। पूजा में स्थान प्रथम होता ब्याहे वर का जी। जहाँ ऐसे संस्कार मिल जा, स्वर्ग बने उस घर का जी। जहाँ ऐसे संस्कार मिल जा, स्वर्ग बने उस घर का जी। जहाँ ऐसे संस्कार मिल जा, स्वर्ग बने उस घर का जी। हरी स्वर्ग बराबर घर ने तेरे री, स्वर्ग बराबर घर ने तेरे। हाँ। नरक बनावण री आया बेटी। क्यों? अमृत जैसी जिंदगानी में, हाँ, जहर मिलावण आया बेटी। तेरा भरया हुया, भरया हुया सिंदूर मांग का, नहीं। आज मिटावण आया बेटी। पिताश्री। सिंदूर मांग का आज मिटावण आया बेटी। अरे मांगू दान पति का कर दे, नहीं। तेरे आगे री झोली भर दे। हाँ, मांगू दान पति का कर दे, अरे तेरे आगे झोली भर दे। इतना सा सवाल है मेरा, दे पायां में धरूं ताज ने, नहीं। तेरे पायां में धरूं री ताज ने। वाली, क्योंकि आप भी अच्छी तरह से जानते हो, ये सारा संसार जानता है कि एक औरत से ज्यादा अधिकार अपने पुत्र पर माता पिता का हुआ करता है। ऐसा नहीं है बेटी। वो आपका बेटा है, बाद में मेरा पति है। ऐसी बातें मत कीजिए पिताश्री। कहिए, क्या कहना चाहती हो? सुनिए। मैं कौन दान करने वाली, कौन दान करने वाली, आपकी मदाद में। मात पिता का हुया करता हक अपनी औलाद में। पहलम तो यो बेटा थारा, पति मेरा बाद में। पहलम तो यो बेटा थारा, पति मेरा बाद में। पहलम तो यो बेटा थारा, पति मेरा बाद में। हरी मात पिता से ज्यादा बेटी री, मात पिता से ज्यादा बेटी। हरी पत्नी का अधिकार हो से। नहीं। सती बीर तो जती मर्द के जड़ में ताबेदार हो से। प्राणपति तो इस दुनिया में जीवन का आधार हो से। प्राणपति तो इस दुनिया में जीवन का आधार हो से। अरी आन बान कुल की मर्यादा हुया करे से जान से ज्यादा। ओ आन बान कुल की मर्यादा हुया करे से जान से ज्यादा। हो जिसके सिर सेहरा, तेरे पायां में धरूं ताज ने, तेरे पायां में धरूं री ताज ने। ओ हो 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 ए जीते जी ना घटने दूंगी, जीते जी ना घटने दूंगी, थारे कुल की शान में। बेमाता ने जन्म दिया है ऐसे खानदान में, थारे लिए अपना सब कुछ कर दूंगी कुर्बान मैं। थारे लिए अपना सब कुछ कर दूंगी कुर्बान मैं। थारे लिए अपना सब कुछ कर दूंगी कुर्बान मैं। हरी दान पति का करके ने तू री, दान पति का करके ने तू, कुल की लाज बचा दे री बेटी। जिंदगी भर ना भूलूं, सर पे यो एहसान चढ़ा दे बेटी। मेरे धीर धज ने, मेरे धीर धज ने दे घाल भेंट में। नहीं। भूखा शेर जिमा दे बेटी। नहीं पिताश्री। धीर धज ने घाल भेंट में, भूखा शेर जिमा दे बेटी। अरी होणहार बलवान बतावे, माणस की ना पार बसावे। ये होणहार बलवान बतावे, माणस की ना पार बसावे। यो ते गर्दिश का फेरा, तेरे पायां में धरूं ताज ने, तेरे पायां में धरूं री ताज ने। बेटी। जब आप मेरे पास में आए थे, हाँ। तो आज मैंने सोचा था कि जब मैं अपने धर्म के पिता से मिलूंगी, हाँ। तो उनसे सदा सुहागन रहने का आशीर्वाद मांगूंगी, लेकिन आपने तो मुझसे मेरा सुहाग छीन लिया पिताश्री, ऐसा क्यों किया आपने? बेटी लाजवंती, समय खिलाए खेल मनुष्य रोता है। अरी लाडो, समय खिलाए खेल मनुष्य रोता है, और इस नर से बड़ा बलवान समय होता है। लाडो, मैं तुझे कुछ दे तो नहीं पाया, लेकिन आज भिखारी बन के आया हूँ। बेटी, मेरी लाज को राखिए। पिताश्री। हाँ। आज मैं आपसे सिर्फ इतना पूछना चाहती हूँ कि जिस दोराहे पर आज मैं खड़ी हूँ, हाँ जी। जिस असमंजस में आपने मुझे फंसा दिया, हाँ। शायद कल अगर इस जगह, मेरी जगह मेरा धर्म का पिता होता तो वो क्या करता? मानता हूँ बेटी, पिताश्री। हर किसी के बस की बात नहीं है इस परीक्षा को पार करना, लेकिन तू अभी मेरे हाथों की मेहंदी भी नहीं छूटी, मेरी शादी को 2-3 रोज हुए हैं। अरे, अगर आपको अपने बेटे को दान में देना था तो मेरी शादी क्यों करके लाए थे पिताश्री? आपने अच्छा नहीं किया। कुछ कहना चाहती हो? हाँ। आदरणीय श्री राम जी कादरपुर, उनकी तरफ से भी 500 रुपए का पुरस्कार आया है। बार बार धन्यवाद। मैं आपसे सिर्फ इतना पूछना चाहती हूँ। क्या? कि आप मुझे ये बताइए, हाँ। कि अगर मैं अपने पति को दान में देने से इनकार कर दूं तो क्या होगा? अगर तू आज अपने पति को दान देने से इनकार करेगी, हाँ। तो आज तेरा ये धर्म का पिता इस संसार में जीवित नहीं रहेगा बेटी, क्योंकि मैंने वचन दिए हैं और मैं वचनहार होकर के जीना नहीं चाहता लाडो। पिताश्री, हाँ। अगर मेरे दान ना देने से आपकी कुल और खानदान की मर्यादा माटी में मिलती है, हाँ। तो ये बेटी दान देने के लिए तैयार है। लेकिन पिताश्री, हाँ। एक बात और कहना चाहती हूँ अंत में। क्या? मेरी बात जरा ध्यान से सुनिएगा। बता दे। सुनिए। हाँ। ओ थारे अर्पित किया पति, थारे अर्पित किया पति, अपना फर्ज निभाणा सै। संतों वाला कई रोज का भूखा शेर जिमाणा सै। मेरे पति से नहीं छिके तो मेरा मांस खुवाणा सै। मेरे पति से नहीं छिके तो मेरा मांस खुवाणा सै। मेरे पति से नहीं छिके तो मेरा मांस खुवाणा सै। अरी जिसने बेटी जन्म दिया सै री, जिसने बेटी जन्म दिया सै, धन्य धन्य तेरी जननी माई। फिर छाती ते चिपका ली बहू, आंख्यां के मैं आंसू ल्याई। इंद्रपाल जौहड़ी आळा, गम ते भरी करे कविताई। इंद्रपाल जौहड़ी आळा, गम से भरी करे कविताई। और हे ईश्वर तेरी अद्भुत माया, भेद किसे ने कोन्या पाया। ओ हे ईश्वर तेरी अद्भुत माया, भेद किसे ने कोन्या पाया। कदे पाट्या ना बेरा। तेरे पायां मैं धरूं ताज ने, आज राख दे मेरी लाज ने। तेरे पायां मैं धरूं ताज ने, आज राख दे मेरी लाज ने। मैं बेटी तू बाप मेरा, तेरे पायां मैं धरूं ताज ने, आज राख दे मेरी लाज ने। तेरे पायां